जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के सीजी संदीप ब्लॉग म। अउ संगवारी हो, अभी हो गए हे बिहनिया अउ अति ठंडा लागत हे आज के दिन म। रात के गिरे रहिसे पानी। चला घर कति देखबो का करत हे मन। अभी ऐसे घाम ये तो मोर भाई हे करा बैठे हे। अभी ऐसे कर जी वो पानी गिरत हे। रात के पानी गिरत रहिसे ना, त अभी ऐसे घाम कहत हवे। अउ अजी ऐसे रे घाम। मुकान थोड़ा कैसे दिखत होही, सूत के अभी उठत मैं ह, ब्रश व्रश कर डारे हूँ। चलत रोटी बनाए हे का अम्मा, चीला रोटी, तेला खाबो। त हम मिलथन। वीडियो लाइक सब्सक्राइब कर दे करा। हाँ। ना रे। हाँ। कर मोर बब्बा बैठे हवय, अभी घाम तापत हे। अउ अभी तो सब ऐसे वैसे पड़े हे घर म, लाइट ह नहीं हे, गोल हवय। कर मैं सुतथों। अम्मा अभी रोटी बनात हे काय? हाँ, एकर अभी चाची हे ना, सब्जी बनात हे काय दे, चना अउ चीला के रोटी। संगवारी कमेंट में बतावा, भारी मिठाथे दी चीला रोटी हे, खाए हे धन नहीं। अम्मा ह बनाए का, हमन देहन का? देला ओमन बनाए हे, हमन बनाए हे ना रे? तै बनाए? ना। तै खा डारे चीला रोटी? नहीं खाए। मैं खाहूँ, रात के सब्जी बाँचे रहिस वो चना। ओला तो खा डारे। भाटा वाला मा। खा डारे वाला। कोन? त मोर बर नी बचाए? कहाँ होता है? खा डारे वाला। चला संगवारी हो, बने रहो अभी। अभी हमन काम बूता करत हे अम्मा ह। चलो, चलो। हाँ, लाइट ह गोल हे, पूरा अंधियार हे। पूरा अंधियार हे। एम बाचे हावय सब्जी ह। अउ आज ना, कहूँ कति घूमे जाबो, अउ मस्त घाम करे हे भाई, वीडियो सीडियो बनाए, रील बनाना है मेरे को आज। अउ मोर बाबा ह देखिया का करत हे, तेला बतात हूँ। ये दे, का करत हस गा? हे गा? हाँ भाई। माखुर खात हस ना गा? माखुर खात। एती ल देख के क्यों ठियान? माखुर खात हूँ गा। माखुर ला खात हस? कैसे लागथे? अब नशा तो आय थोड़ थोड़। भाई? ये कैसे लागे? नशा तो आय थोड़ थोड़। मजा आथे खाए ला। बने लागथे। तो दांत नहीं है ना गा? नहीं है गा। मोरो का कथे ना, डोकरा हूँ तो महूँ खाहूँ। अउ संगवारी हो, कति घूमे जाबो, वीडियो में बने रहिए। अउ का दिन जा रहे हैं? ए बहरी बाहरत हे भाई। बाहरे धरा। अब इच्छे साला घाम करिस हे, फिर ठंडा लागत हे आज। कल के ना वो का बोलते, हाँ, शोभा यात्रा आ रहिस हे, सतनाम शोभा यात्रा में रैली आ रहिस हे, तेमा मस्त ना नाचे हन, डांस करे हन फुल। अउ ओकर ब्लॉग हावय, त वो जाके देखा। अउ ओकरो वीडियो लाइक सब्सक्राइब कर दे करा। अउ संगवारी हो, अभी मैं है ना चीला रोटी खाए हूँ, अउ साग अति झार लागत रहिस, त बोले, अउ एकरा ना अम्मा है देव है। मिर्चा भाजी ले। आलू काटत हे। ले मिर्चा ए ना अम्मा। भाजी ले। हो। मेथी ले। का करत हे? काटे हुआ। आलू अउ प्याज अउ है ना, ओहे भेजत हे। मिर्चा ले। मेथी बेचत हे पूरा। ए, दीदी आए हे करा, गोठ बात करे। अउ आर्यन है ना, नाचत हे करा। ए आर्यन। बबा कस कहूँ खावे का? अरे, लइका मन करा ना ही ही बब्बा खेलत वेलत हे, त आवाज आत होही, अइसे करके। आलू साग बनात हे हमर घर, अउ खइहा त आ जावा तुहू मन। जात हों नहाहूँ संगवारी हो, ओकर बाद ना घूमे जाबो। अब एकर बनात हे मन। इसने महूँ खेलत रहे शुरू बचपन में, ऐसे ईंटा में बालू करके जैसे। अब अभी मैं ना एक वीडियो ला अपलोड करे हूँ और चार्जिंग ह पूरा खतम हो गया, जात हूँ चार्जिंग चघाहाँ, उतना नहाहाँ और चार्जिंग ह फुल चघ जाही। तो हम मिलथन संगवारी हो ब्लॉग में, और वीडियो लाइक सब्सक्राइब कर दे करा, और सब्सक्राइबर बढ़ावा संगवारी हो, मोर 1000 नहीं होए हे अभी तक, सपोर्ट नहीं करत यूट्यूब ह, भेजत नहीं है, भेजावा। तो चला मैं जात हूँ नहाहाँ, और ओकर बाद फिर आत हूँ। ठीक है, अभी स्वेटर ला निकाले नहीं हो अभी तक ना, पहिने छा, और घाम अच्छा करत है आज तक। लाइट नहीं तो काम में। लाइट नहीं है? जीरो लाइट है। अच्छा, अभी तो लाइट रहिस हवय काय? नहीं, ये लाइट ही नहीं है। लाइट गोल हो गया? गोल हो गया। तो ड्राम के पानी हवय? ड्राम के पानी? कहूँ नहीं जाओ, नहाहूँ। ड्राम में होही पानी। मेथी भाजी ले, मेथी भाजी। जात हों नहाहूँ मैं, ठंडा होही त मैं किसे नहा? ठंडा जाड़ लागही नहीं। तालाब रहतिस त ओइमे बूड़ जातेन मस्त। त ठंडा पानी नहा जात। हाँ? हाँ। काबर ये सब नहा बूड़ जाना, नहीं जी? लाइट आही त भाई के नहाहाँ मैं, इसना नहीं नहा। आही त नहा। जात हों नहाहूँ संगवारी हो, ओकर बाद मिलथन, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी हो गए हे संझा और 4 बजत हे। मैं बिही खात हों जाना ये दे। अभी टोरे हों और रोड कति घूमे अब। अति मिठात हे कि दुआ। और रोड कति अभी ना गाड़ी वाड़ी चलत हे। देख सकत हा। और चला पुचकी मन घर जाबो।